फौजी हाँ। खरवा तो नमक है हमर भेजवा देती। कौन खरवा? हाय ये खरवा कम मालिक हैं। ई खरवा बा हाउ खरवा बा। दादा से काट के लाई लेवा। हां पूछे पड़े उनसे ना। दे में ना का बात। अब उनसे पूछे ले का कहता है। तन भेजा द चार आटा त भैंसिया जोन में खा ले माइकी है और ना दब छावे बा। त नाय बाल दिए तब कोनो बात नाय बा। बाकी ओनी तनी हम परख ले बना कि हमर ससुरालवा वाला कैसन बाने। हमर ससुराल वाली कौन बात बा? दादा से बतिया देता नहीं हम। बतिया ले तनी चार आटा दे दे खरवा पहुंच जाऊं ससुराली। हां अरे तो मेहनत कैले बाना तो मान लो वो जइए कि नहीं जइए कब ससुराली जइए तब बनी जत पानी बढ़िया सोई। जाना सजाव दई माई हमर खियावे ले चीनी डाली। हां नहीं दादा करे कहानी है कि ये कोन बैठल बाड़ा आई गरुआ टारी कोन घामे निकाट ले रहता उठे पहुंच जा बा वही कोई बा हां तो के ही नहीं लौकेला हां अटे बाड़ी ता का काटे दे बाजी हां खाली बिस्कुट खा नहीं को खा ले को ए बाजी हां कहानी है ये नल खराब बच्चा रिया तन माई के भेजवा देती। माई की है कि खरवा जाट बा हां इतना मर के मजूरा लगवावले बाड़ी देवाना मत आई बा कर काट के तोर भाई क्या जाट बा भाई क्या जाट बा हो हम दे दई खरवा दे दई हां बहुत कह दिया हो माई क्या जाए के ई बतावा सब हम कर कटवा के हम ढैली खरवा इनके दे दई बहुत बटियारी देख लिया नी ना कहता नी दादा से पूछे पर दादा देख नी दादा दिया ना जइए ना कबो बढ़िया इज्जत कर दिया। अब तो मेरे यहाँ रहे मना नहीं करता है दादा खरे खातिर दिखा दिया ना काम करो दादा के हम लोग भेज बन कर चल जाता है। अब ये चार आटा भरवा दे चल चोरा के काहे ले जाए खरीदवा नहीं ले चोरा के ना बाद में हम तो दूसरे से मांग के ला धो देबो। हां चलो हम उठवा देता है। ठीक बा चलो गाड़ी पे तब चार आटा का तब 10 आटा धरवा दे। हां चलो 10 आटा आ जाई ना दिया ना बुढ़ऊ तो बुझिया ससुरियों में इज्जत पानी रहे कि नहीं रहे जाए है कि नहीं जाए जाना अच्छा बताई ना रही जान सजा दई माई देले कि नहीं देले चीनी डाल के बहुत आनंद हमके मिलेला कि कम से कम सजाओ दही तो मिलेला। वही ससुरारिया में गई भैंसे ना खाना वही गई भैंसे से छन छाए खरीद ना कहत रहनी है कि दूसरे कहत रहनी नहीं चलो हम बाड़ी ना आई देखो तनी बैठ के सन मूंगफली मुकुरा तनी माई भेजले रहल त खा तनी सब ना तो यहाँ का बा तो कुछ नहीं बा। चलो हम व्यवस्था बनाते हैं ना चली हां चली बुढ़ऊ ढेर बतिया का ले चली धरी हमाई के देता नहीं अपन गिर उड़ जाए तब ससुराल ले जेबो तबन तो मालूम चली कि हां गइल है। हां तो हमाई ले चली हां चलो हम बनिका छाट के देब ना। ठीक बा चली करे खरवा का भाई ले हां बुझाता हुआ कुल कैले हो यहाँ उन्होंने काटानी होई हाँ हम सुबेरे चल गई है वो देखत रही है बटोहिया कि बुढ़वा कहाँ जाए जाऊ हर बार कैले होई वह कैले ही है जान कहीं अरे करे खरवा का भाई ले हाँ कौन खरवा का टाइम देखत है नहीं है बार के तापी गई नहीं हाँ बार के तापी कम से कम 10-12 बोझा वहाँ से कर गाय बैल बा 10-12 बोझा हम देखत है वहाँ पाटर हो गइल बा हां 2 बोझा कौन सब इतना चाकर रहल है और वहाँ पाटर हो गइल पटोरिया टोरिया चाल होई जान ले जवन नहीं तवन हो बार जाई के तापनी है बार के तापनी है ढेर बोलबा तू बार के तापी डाल कहां जाना है के बहुत बड़ के बोलत है पटोरिया